नमस्कार, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और अपडेट बा भोजपुरी फिल्म बोल राधा बोल के एगो नया वीडियो सॉन्ग के बारे में, जो कि आप लोगन के बिहान सुबेरे सुने के मिली खेसारी लाल यादव और अलका झा की आवाज़ में। फिल्म के ई गाना जौन बा वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज हुई, जोना के नाम बा मेहरी गोदिए में सुतल रहे। जी हाँ, मेहरी गोदिए में सुतल रहे वीडियो सॉन्ग आ रहा बा। शायद 2 मिनट के वीडियो सॉन्ग आई। फिल्म के गाना बा तो पहले 2 मिनट के ही वीडियो सॉन्ग रिलीज कल जाई और फुल वीडियो सॉन्ग बाद में रिलीज कल जाई। तो जरूर सुनम आप सबके बीच में बिहान सुबह यानी कि 9 नवंबर सुबह 7 बजे वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पर आप लोगन के फुल वीडियो सॉन्ग देखे के मिल जाए खेसारी लाल यादव जी और अलका झा के आवाज़ में। तो ये अपडेट रहे। अगर वीडियो पसंद आए बा लाइक करिए, आगे से आगे शेयर कर दिए और चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।